नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त वीआईबी विजेंद्र सिंह। अब भोरे भोरे एगो न्यूज बता दी। हमार भविष्यवाणी, हमार कहल आज ले असत्य नहीं के भइल। माता रानी ओकरा के असत्य नहीं होके देले। तो कहले रहनी हनु कि होली के पहले शुभ समाचार आई पवन सिंह और ज्योति में, तो शुभ समाचार आ गइल बा। हम दोनों एक संगे लखनऊ में मिलल लो और दोनों जना के पारिवारिक जीवन बहुत जल्दी एक हो जाई। और जौन मीटिंग रहलक ह पति पत्नी के मीटिंग रहलक ह, ना कि पवन सिंह ज्योति के मीटिंग रहलक ह। और एमे बहुत लोग सहयोग कैलक और बहुत लोग के दिल्ली ख्वाहिश रहे, खास करके पब्लिक के ख्वाहिश रहे। बिहार और पवन सिंह के चाहे वाला, ज्योति के चाहे वाला औरत लोग के ख्वाहिश रहे कि दोनों जना एक हो जाइत, लोग घर बस जाइत। कहे तो हमार कमेंट जब रउरा लोगिन देखेम, चाहे केहू के कमेंट देखेम, तो में होई कि दोनों जना के घर बस जा। तो चली खुशखबरी बा कि दोनों जना के घर बसे जा रहल बा फेन से। आ फेन से पति पत्नी पवन सिंह होके जा रहल बा, पवन सिंह और ज्योति। और ये बहुत रउरो लोगिन के भी अच्छा लागत हुई और हमरो अच्छा लग रहा बा। तो हम कहनी कि सवेरे चाय पीते पीते एगो ई बात तो हमरा तरसों 2 दिन पहले हमरा पता चल गई रहे। और वहां के पापा से भी बात हुई रहे कुछ दिन पहले। तो सब और उनके याद हुई कि दिसंबर में हम बोल रहनी कि ज्योति कुछ ना बोली है एको शब्द, पवन भी कुछ ना बोली, पवन सिंह भी एको शब्द ना बोली है, दोनों जना केहू ना बोल रहे लोग। और ओकर परिणाम ई भइल कि बहुत अच्छा भइल। और पवन सिंह चुनाव भी लड़े के तैयारी करत रहे। ओ संदर्भ में भी कहल कि ना परिवार पहले बसावल जाओ, फिर चुनाव लड़ल जाई, सब कुछ हुई। तो अब पवन सिंह के ग्रह नक्षत्र सब अच्छा तरह चल रहा बावे। ई सब रउरा लोगन के प्यार और रउरा लोगन इतना दबाव बनैनी वीडियो के माध्यम से। देखी, आलोचना करे वाला आलोचना करी। आज देख ली, आज जौन कल तक ज्योति के गाली देते रहे, आज पवन सिंह और ज्योति के एक संगे फोटो आइल बा। आज सवेरे से देखे बहुत सारा वीडियो आई जेमे भाभी कही लोग, अच्छा कही लोग, ई कही लोग। तो ई तो चलत रहेला। ई लोग कुछ लोग ऐसा हवे जौन कुछ कह सकता कबो। तो हम तो शुरू से कहत रहनी कि दोनों परिवार एक बा, दोनों परिवार सम्मानित बा। और इस संदर्भ में दोनों परिवार से भी हमरो बात होता। बहुत लोग में बावे, बहुत लोग के दिल्ली ख्वाहिश रहला। हम ना कहें कि पर्टिकुलर फलाना ही रहले हैं। बहुत लोग माने लाखों करोड़ों लोग फेसबुक के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से, मैसेज के माध्यम से, न्यूज के माध्यम से कहीं ना कहीं पवन सिंह और ज्योति के कान में पहुंचाओ तरलो कि दोनों जना एक हो जाता तो बहुत अच्छा होत। ई खुशखबरी सुन के हमार दिल गदगद बा। हम आज बहुत खुश बानी और माता रानी के धन्यवाद कहतनी कि ऐसा परिवार बसर है। और रउरा लोगिन बताई कमेंट करके रउरा लोगिन का चाहतनी और रउरा लोगिन कितना खुश बानी। कहे तो देखी, पवन सिंह लगे सब कुछ बा आज के डेट में, सब कुछ। दुनिया के कोनो ऐसा चीज नहीं है जौन पवन सिंह लगे नहीं है। एक जगह मार खा जात रहल है पवन सिंह परिवार के लेके। लोग कह देत रहल कि बा परिवारे मेहरारू संगे ना रहेला, एकर परिवार एकरा संगे ना रहेला। तो जी सामाजिक तौर पर सब लोग के बुरा लगत रहा, हमनियों के बुरा लगत रहा, पवनो सिंह के बुरा लगत हुई, उनका माइयों के बुरा लगत हुई, सब लोग के बुरा लगत रहा। लेकिन आज पवन बाबू ई जौन तू काम कैल है, एक खातिर तू दिल से धन्यवाद बा। जब कहब, जहां कहब, वीआईबी विजेंद्र सिंह तार भाई तारा खातिर खड़ा बा। और भगवान करी है गड़गड़ा के चुनाव लड़, माता रानी करी है तो जरूर तू जीतब। और यह हम बतावे के रहल तो हम कहनी कि रउरा लोगिन अपन राय जरूर बताई, पॉजिटिव बताई। केहू के परिवार लोग हमरा से कहत रहलन, रउरा लोगिन देखे में बड़ा लोग कमेंट कैलक कि विजेंद्र सिंह काहे न एक करा देता। हम कहलन वीआईबी विजेंद्र सिंह जहिया में घुस जाइए, दोनों के हाथ पकड़ के एक संग है खड़ा करके बाहर निकली है। बस कुछ चमन चुतिया बीचवा में से हट जा सर। तो वह भइल, कुछ चमन चुतिया बीचवा में से तनी सुख खसकल हसन, तले दोनों एक हो गई है। तो भाई केहू के घर बसावल लो, केहू के बिगाड़े के फेर में मत रह लो। बहुत नोच लहल लोग पवन सिंह के
तो बीआईबी विजेंद्र सिंह जौन कहल है साच होला ई प्रूफ हो गई। तो चली रउआ लोगिन भी बधाई दी और बहुत जल्दी सिंदूर वाला भी फोटो आ जाई। दोनों आदमी एक संग है, आरा के घर हवेली में भी मिली हैं और मुंबई के फ्लैट में भी दोनों आदमी एक संगे मिली हैं। ये शुभकामना बावे ज्योति के और पवन सिंह के कि दोनों जना एक संगे रह, कभी भी मन मुटाव होखे। देखो पति पत्नी है तो मन मुटाव होत रही, हमनियो के होत रहेला, हमने मर्दे मेहरारू के। एकर मतलब ई ना है कि पति के छोड़ के तू चल जा। एकर मतलब ई ना है कि अगर पति पर कोनो ब्लेम लगता तो उ तीसरा आदमी के चक्कर में आके आ तू अपना पति पर ब्लेम लगावल ना। पति तारा संगे नु हमेशा रही। देखो कहता हाँ देखला सत्य बोलबो तो सब लोग तारा के सपोर्ट करी। पति तारा संगे रही आ पत्नी तारा संगे रही। ई जिंदगी भर के भगवान के बनावल जोड़ी है, कोनो आदमी नहीं के बनौले। इससे कभी भी तीसरा आदमी आके देखी, कभी भी तीसरे आदमी झगड़ा घर में लगावेला। अभी देखी दोनों जिगरी भाई रहले रूस और यूक्रेन, बीच में झगड़ा के लगा देलक अमेरिका, बम बारूद के देता अमेरिका, लड़त के बड़े यूक्रेन और एकदम दो भाई के पति पत्नी के बीच में तीसरा घुसी और मजा ली, वही मजा के साजा परिवार के मिलेला। तो कभी भी ऐसा केहू तारा पति पर चाहे पत्नी पर इल्जाम लगावता तो अपना में बैठ के ओकरा के सल्टी, तीसरा के चक्कर में मत आई, तबे परिवार चली। परिवार में ऊंच नीच छोट बड़ होत रहेला। एक खातिर ही नहीं कि परिवार त्याग द, पति के त्याग द, पति के खराब बात बोला, ई हमारा तरफ से उचित चीज नहीं। खरो लोग बताई का उचित बा? तो परिवार में बैठी और ई ना कि घर छोड़ के भाग जा। पहले के जमाना के देखी ना कैसे का ना होई, कोनो सुख सुविधा ना रही, तो वो लोग मरे के दम तक अपना पत्नी के हाथ धैले रही, अपना पति के हाथ धैले रही। हम चाहे कि आवे वाला दिन में पवन बाबू और ज्योति खुशहाल जिंदगी जियलो और तो पवन बाबू के घर में बहुत जल्दी एगो नन्हा सा पवन आवस और जौन उनकरा बाबूजी के सपना रहे, उनकरा माई के जौन सपना बा पूरा होके परिवार खिलखिलाओ, इहे बीआईबी के ख्वाहिश बा। तो हंसत रही, मुस्कुरात रही और रौरल उनके सद्बुद्धि होके और परिवार ऐसा ही गदगदाइल रहे। तो और का हम कही, आज बहुत खुश बनी रौरल उन खातिर चाय। ठीक बा, धन्यवाद, लव यू।